जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हूँ। तो संगवारी हो, पिछले वीडियो में मैं आप मन ला बता रहे हूँ कि हमन लघुत्तम समापवर्त्य ला काबर पढ़थन, एकर दैनिक जीवन में हमर काबर उपयोग है। आज मैं ये वाला वीडियो में आप मन ला बताहूँ कि एकर जो परिभाषा है, ओला हमन कैसे समझबो, एह का हरे, कैसे हरे, तेन ला, ठीक है। तो आप मन हा, पहली मैं हा कुछ तोड़ के लिख देत हूँ, ठीक है, कि लघु धन उत्तम, ठीक है, और यह का ही सम धन अपवर्त्य, ठीक है, अपवर्त्य। तो देखो, उत्तम के मतलब आप मन मान सकत हो होथे सबसे, ठीक है, जैसे बोल देथे अति उत्तम, है ना, अति उत्तम, ठीक है, अति उत्तम मतलब का बोल सकत हन, सबसे ज्यादा, ठीक है, या सबसे अच्छा भी बोलथव। तो अच्छा कब रहिथे? वह जब भी कोई भी चीज में ज्यादा रही तो वह अच्छा कहलाथे, है नहीं? तो ए मेर हवय लघु उत्तम, ठीक है, लघु उत्तम, ठीक है। तो ए मेर बोल सकत हव हमन सबसे कम, ठीक है। तो सबसे ज्यादा ला हमन का बोल सकत हन? बड़ा बोल सकत हन। अउ कम ला हमन का बोल सकत हन? छोटा बोल सकत हन, ठीक है। तो उही ल बोल सकत हन कि सबसे कम, ठीक है। एकर मतलब होही लघु उत्तम के मतलब सबसे कम या सबसे छोटा। तो लघु उत्तम के मतलब होथे सबसे छोटा, ठीक है संगवारी हो। अउ उही ला बोलथन हमन अंग्रेजी म लोएस्ट, ठीक। अउ सम के मतलब होथे उभय निष्ठ, है ना, एला हमन बोलथन अंग्रेजी म कॉमन, ठीक। अउ अपवर्त के मतलब होथे गुणज, ठीक, अउ एला हमन अंग्रेजी म बोलथन मल्टीपल। तो संगवारी हो, अब आथन एकर परिभाषा म, ठीक है। तो संगवारी हो, अब हमन देखबो कि जो सम धन अपवर्त्य, ठीक है, ऐसे लिखाही, ये समापवर्त्य है, एला यदि तोड़ के लिखूं तो पहली हमन जानबो कि अपवर्त्य काला बोलथे, ठीक है। तो देखो, अपवर्त्य ला बोलथन हमन गुणज, ठीक है, ओला अंग्रेजी में बोल सकथन मल्टीपल, ठीक है। तो एकर परिभाषा होथे, जो जो संख्याएं किसी दी हुई संख्या से पूरी पूरी विभाजित हो जाती है, उन्हें दी हुई संख्याओं का अपवर्त्य कहते हैं, ठीक है। तो बोलथे जो जो संख्याएं किसी दी हुई संख्या से, ठीक है, तो मान लेथन संगवारी, हमला दी हुई संख्या का है, 5 है, ठीक है। अब दी हुई संख्या से पूरी पूरी विभाजित हो जाती है, उन्हें दी हुई संख्या का अपवर्त्य कहते हैं। तो 5 से का का विभाजित होथे? देखो, 5 से 5 विभाजित होथे, 10 विभाजित होथे, 15 विभाजित होथे, 20 होथे, 25 होथे, 30 होथे, ए मन ह सब अनंत तक के विभाजित होथे। तो ये जो संगवारी हो, जो एती बर के जो संख्या हवय, ठीक है, ओह दी हुई संख्या का, मतलब 5 का, ठीक है, काय हा, इही कहलाही अपवर्त्य, ठीक है संगवारी हो। तो ये संख्या मन ला बोलथन हमन अपवर्त्य, ठीक है संगवारी हो। ये दूसरा आथन हमन परिभाषा में, जो कि समापवर्त्य हरे, एला हमन अंग्रेजी में बोल सकत हन कॉमन मल्टीपल, सम धन अपवर्त्य, ठीक है। तो अपवर्त्य ला बता रहा हूँ कि मल्टीपल बोलथे, सम मतलब होथे समान, ओला बोलथन उभयनिष्ठ मतलब कॉमन, ठीक। तो एकर परिभाषा होथे संगवारी हो, जिस जिस संख्याओं को दो या दो से अधिक संख्याएं द्वारा पूर्णतः विभाजित किया जाता है, उन संख्याओं को दी हुई संख्याओं का समापवर्त्य कहते हैं, ठीक है। तो मान लेथन हमन ला कोई भी दी हुई संख्याओं बोलत हे, तो कोई दो ठो हमन संख्या ले लेथन, ठीक है, कि मान लेथन हमन ला 2 दे हे अउ 4 दे हे, ठीक है संगवारी हो। अब जिन जिन संख्या को, अब हमन ला देखना है कि एमन हा कौन कौन से संख्या ला विभाजित करथे। तो 2 हा 2 ला करथे, 4 ला करथे, है ना, अउ 6 ला करथे, 8 ला करथे, 10 ला करथे, अउ 12 ला करथे, अउ 14 ला, ऐसे आगे बहुत अकन ला करथे। ए हा 4 ला, 8 ला, 12 ला, 16 ला, 18 ला, 20 ला, ऐसे करथे, ठीक है। तो संगवारी हो देख, ये जो संख्या हवय, तो पढ़व कि जिस जिस संख्याओं को, ठीक है, अतका कन हमर संख्या है, किन्हीं दो संख्या द्वारा या दो से अधिक संख्या द्वारा पूर्णतः विभाजित कर दिया जाता है, ठीक है। तो दो संख्या द्वारा का का होवत हे विभाजित? देखो, ये 4 ह होवत हे और ये 4 होवत हे, ए मेर के 8 होवत हे, ए मेर के 8 होथे, ए मेर के 12 होवत हे, ए मेर के 12 होवत हे, ठीक है। तो ये संख्या मन ला हमन हा ये 2 और 4, ठीक है, जो हमन ला दिए गए हे, ये संख्या मन ला हमन बोल सकत हन कि 2 और 4 के समापवर्त्य हरे, ठीक है संगवारी हो। तो इही चीज ला यहाँ बोलत हे, ठीक है। तो आप मन बोल सकत हो कि 4 हा समापवर्त्य हरे 2 अउ 4 के, 8 हा समापवर्त्य हरे 2 अउ 4 के, 12 हा समापवर्त्य हरे 2 अउ 4 के, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, अब मैं आप मन ला आखिरी में बताहूँ कि लघुत्तम समापवर्त्य काला बोलथन हमन हा पूरा, है ना। तो एकर परिभाषा होथे, परिभाषा ला अंग्रेजी में बोलथन हमन डिफिनेशन, ठीक है। तो बोलथे, दो या दो से अधिक संख्याओं का सबसे छोटा उभयनिष्ठ अपवर्त्य, ठीक है, सबसे छोटा उभयनिष्ठ अपवर्त्य। संगवारी हो, एला अच्छा से याद रखा, इही होथे लघुत्तम समापवर्तक के अर्थ, ठीक है। तो दो या दो से अधिक संख्याओं का सबसे छोटा उभयनिष्ठ अपवर्त्य उन संख्याओं का लघुत्तम समापवर्त्य कहलाता है, ठीक है। तो दो या दो से अधिक संख्या, तो कोई भी हम संगवारी हो संख्या ले लेथन, ठीक है। चलो दो ठो संख्या ले लेथन, एमे ले लेन 4 अउ 6, ठीक है। तो बोलथे कि उन संख्याओं का सबसे छोटा उभयनिष्ठ अपवर्त्य, तो छोटा उभयनिष्ठ ला बाद में देखबो, अभी हमन एकर अपवर्त्य कोन हरे ओला जानथन। अपवर्त्य मतलब होथे गुणज, ठीक है। तो 4 के गुणज 4 हरे, 8 हरे, 12 हरे, अउ 16 हरे, 20 हरे, है ना, अउ कोन हरे, 24 हरे, ऐसे एकर बहुत अकन है, ठीक। 6 के कोन हरे, 6 हरे, अउ ये 12 हरे, अउ कोन हरे, 18 हरे, अउ 24 हरे, अउ 30 हरे, एकर इसे बहुत अकन है, ठीक है। तो देखो, अपवर्त्य मतलब अपवर्त्य मिल गे, ठीक है संगवारी हो। अब देखो उभयनिष्ठ, ठीक है, तो उभयनिष्ठ पहली हमन खोज लेथन, उभयनिष्ठ कोन कोन है अपवर्त्य में, ठीक है। तो ये मेर देखो, ए मेर 12 हवय अउ इहू मेर 12 है, ठीक है, अउ ए मेर 24 हवय अउ इहू मेर 24 है। तो चलो अपवर्त्य मिल गे, लेकिन ये दोनों में कोन हा होही? तो बोलथे सबसे छोटा, तो ये 24 ले छोटे कोन हरे? ये 12 हरे, ठीक है। तो संगवारी हो, 4 अउ 6 के लघुत्तम समापवर्त्य हमन ला 12 मिलही, ठीक है। तो संगवारी हो, ये हर होथे लघुत्तम समापवर्त्य के अर्थ, ठीक है, कि ये 4 अउ 6 के जो हमन ला अपवर्त्य मिलिस हे, वो अपवर्त्य म जो उभयनिष्ठ रहिस हे, उही म जो छोटे रहिथे, उही ला हमन बोलथन कि ये ह लघुत्तम समापवर्त्य हरे, ठीक है संगवारी हो। अब मैं आप मन ला कुछ जानकारी बर अउ बतात हूँ, ठीक है, कि महत्तम समापवर्तक अउ लघुत्तम समापवर्तक म हमन ह का समझथन, ठीक है। तो एती बर मैं ह महत्तम समापवर्तक, लघुत्तम समापवर्तक ला तो नहीं बताऊं, ठीक है। तो आप मन के जानकारी बर कुछ बतात हूँ, ठीक है। जैसे संगवारी हो, ए मेर मैं ह लिख दे हूँ 6 गुणा 4, ठीक है, और ए मेर आगे है 24, ठीक है। तो एला हमन ह बोलबो गुणनखंड, ठीक है, और एला बोलबो गुणज, ठीक है। एला आप मन बोलहू फैक्टर, ठीक है, और एला आप मन बोलहू मल्टीपल, ठीक है। और एला संगवारी हो आप मन बोल सकत हव अपवर्तक, ठीक है, और एला बोलथन अपवर्त्य, ठीक है। तो जब हमन ला महत्तम समापवर्तक निकालथन हमन हा, तो ए वाला संख्या मन के जरूरत पड़थे, ठीक है। और जब हमन हा लघुत्तम समापवर्तक निकालथन, ठीक है, तो हमन ला एती बर के संख्या मिलथे, ठीक है। तो संगवारी हो, यदि मैं आप मन ला जो समझाए के प्रयास करे हव, आप मन के समझ में आइस होही, तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो, ठीक है संगवारी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।